अमेरिका में रहते हुए मोर 2 साल हो गया। 2 साल, मुके विश्वास भी नहीं लागत है। तो सब कही के नमस्ते, जय मसीह, जोहार और गोर लागी। मैं एको शशि और मोय अमेरिका में रहो ना, काले कि मैं अमेरिकन आदमी से शादी करो और अपन शादीशुदा जिंदगी मैं अमेरिका में बिता दो। तो आज मैं रो मन के मोर छोटे बड़े कहानी बताबू, जेकर में मैं किस प्रकार से अमेरिका आलो और यहाँ अपन जिंदगी के जियो थो और कैसन नहीं काटो थो कि तो मोई एगो बहुत ही साधारण सा गांव से, बगान से बिलोंग करना, जे कि कभी अपन स्टेट से, अपन राज्य से बाहर कब कोहियो नहीं जाए रहे शादी से पहले, जे कि कभी नहीं बिना किसी काम कर टाउन भी नहीं जात रहो। लेकिन एज प्रभु मोके इतना बड़े आशीष दिलक कि मैं दूसरा देश में एखन जीवन के बितात हो। तो ई सब प्रभु कर आशीष है कि मैं ई नहीं कहबो कि मैं इकर लायक रहो, मैं इकर योग्य रहो, इकर काबिल रहो से, लेकिन नहीं। लेकिन जे परमेश्वर के मैं महिमा दन, जे परमेश्वर के मैं विश्वास करन, वो जीवित परमेश्वर मोके माटी पर से और धूरे पर से उठाए के ऊंचा खड़ा करलक और मोके इतना अच्छा जिंदगी के देलक। मैं ई नहीं कहत हो कि मोर जीवन सबसे बेस्ट आहे, लेकिन मैं ई कहत हो कि जे परमेश्वर के मैं महिमा करन, वो मोके बहुतायत में आशीष करे और मैं जे कभी देख नहीं रहो, जे कभी सुन नहीं रहो, जेकर मैं कल्पना नहीं के रहो मोर जिंदगी में, ओसन आशीष के प्रभु मोर जीवन में देलक। दूसरा देश में रहे आसान बात नहीं लागे। यहाँ कर तौर तरीका, यहाँ कर खाना पीना, यहाँ कर रहेक्स, यहाँ कर बोली चाली, यहाँ कर कल्चर, सब कुछ अलग है और मैं धीरे धीरे सीखो थो और मोर पति के भी मोर कल्चर के सिखात हो। हमें दोनों जन एक दूसरे के सिखा थी और मैं यहाँ काम भी करो ना और मैं अपन जिंदगी के इस प्रकार से जियो ना। तो यहाँ इस प्रकार आहे, यहाँ कर सब कुछ नहीं, जैसन खाना अलग आहे तो मैं यहाँ कर खाना के खाए सीख लो, यहाँ कर बोली अलग है तो मैं यहाँ कर बोली के बोले सीखो तो हर तरीका से नहीं और मैं अपन जिंदगी में आगे बढ़ो थो। और जैसन रौर मन देखी सकीला, काले कि लाइफ कभी कभी कठिन होवेला। दूसरा देश में अपन खाना निखे, अपन कल्चर निखे, अपन जे चीज़ के हमें मन खाते हुए बाढ़ी, जे चीज़ के हमें करते हुए बाढ़ी, दूसरा देश में नहीं मिलेल। तो मैं यहाँ सब्जियाँ उगाए सीख लो और साथ ही साथ मैं कभी नहीं सोच रहो कि इतना दूर अपन माँ बाबा से, अपन फैमिली से दूर, अपन जगह से, अपन गांव से दूर मैं अपन जीवन के जिए सकबो। मैं कभी नहीं सोच रहो। शुरू शुरू में मुरुक याद आवत रहे, कभी कभी तो कांदत भी रहो कि कहिया घर जाबो नहीं। और एखन भी याद करो ना, एखन भी कांदोन कभी कभी। लेकिन फिर भी मैं अपने आप के गर्व भी महसूस करोन कि मैं दुरिया देश में रह सको तो, जे मैं कभी नहीं सोच रहो कि करे सकबो। काले के सच में जब मैं छोटे रहो, कभी कभी मैं मोर फूफू कर घर में मोर माँ मन लेके जात रहे और छोड़ के आवत रहे, हले एक हफ्ता होल से नी कांदे सुहात रहे, घर जाए सुहात रहे, माँ याद आवत रहे। और एखन मैं इतना दुरिया, सब कोई से दूर रहे मुश्किल है, लेकिन सकोत हो। तो अपने आप के प्राउड भी लागेल कि जे चीज़ मैं कभी नहीं सोच रहो, उ करे सकोत हो भी कही के नहीं। और सच में बहुत इस प्रकार से मैं जे कभी नहीं सोच रहो, उ सब करो थो और अमेरिका में मैं अपन पति के साथ में हंसी खुशी और अपन फैमिली के साथ में हंसी खुशी रहो थो। तो ई मोर यादें है के जे कि रोरे मन से मैं शेयर करो थो। ई मोर जीवन कर बातें है कि जे कि प्रभु मोके आशीष करे और भी बहुत सारी बातें है कि जे कि होवे सकल मैं दूसरा बार रोरे मन के बताबो है। तो आज कर वीडियो कैसन लागलक, रोरे मने कमेंट में बताई सकीला। Bye bye, bye bye bye.